राम के महिमा हावय भारी, जेकर पूजा करे संसारी। रामा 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 रामा। श्री राम के करो जयकारी, झूमो नाचो नर नारी। प्रभु राम के करो जयकारी, झूमो नाचो संगवारी। एती ओती जाथों रामा, तोरे डहर मन जाथे। अइसे भगती दे दे मोला, सुरता हर पल आए। एती ओती जाथों रामा, तोरे डहर मन जाथे। अइसे भगती दे दे मोला, सुरता हर पल आए। राम के महिमा हावय भारी, राम के महिमा हावय भारी, जेकर पूजा करे संसारी। रामा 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 रामा। श्री राम के करो जयकारी, झूमो नाचो नर नारी। प्रभु राम के करो जयकारी, झूमो नाचो संगवारी। गा लेतेंव मैं तोरे भजन ला, मन में हे मोरे आशा। पा लेतेंव मैं तोला रामा, जन्मों जन्म के प्यासा। गा लेतेंव मैं तोरे भजन ला, मन म हे मोरे आशा। पा लेतेंव मैं तोला रामा, जन्मों जन्म के प्यासा। राम के महिमा हावय भारी, राम के महिमा हावय भारी, जेकर पूजा करे संसारी। रामा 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 रामा। श्री राम के करो जयकारी, झूमो नाचो नर नारी। प्रभु राम के करो जयकारी, झूमो नाचो संगवारी। श्री राम के करो जयकारी, झूमो नाचो नर नारी। प्रभु राम के करो जयकारी, झूमो नाचो संगवारी। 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 सियावर रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय, पवन सुत हनुमान जी महाराज की जय। धन्य धन्य वह अवधपुरी को, धन्य वहाँ के नर नारी, जहाँ राम ने जन्म लिया है, धन्य वहाँ के फुलवारी। धन्य भैया अयोध्यापुरी ला, जहाँ भगवान जौन हे अवतार लेकर के आए हे, तो भगवान के अवतार होथे काबर? जब जब ऋषि मुनि महात्मा साधु संत मन ला कष्ट मिलथे, तब भगवान के आगमन होथे। आज अयोध्यापुरी में देवता मन के पुकार ला सुन करके भगवान जौन हे मानव रूप धारण करके राजा दशरथ जी घर के आए हवय, अउ दशरथ जी घर आ करके सुंदर बाल सखा संग भगवान राम खेलत हवय भाई। बाल चरित हरि बहु विधि कीन्हा अति आनंद दासन कह दीन्हा। अनुपम बालक देखहु जाई, रूप राशि गुण कहि न सिराई। भगवान सुंदर बाल सखा संग खेलत हवय। अयोध्या के पुरी के जतका भी नर नारी हवय, तो बड़ा आनंदित होवत हे। अइसन सुंदर बालक हवय, जेला देख करके मन ह घलो नइ अघावत हे भइया। अतेक सुंदर हे, रूप राशि गुण कहि न सिराई के हे। भगवान के रूप, भगवान के गुण, भगवान के ऐश्वर्य के तुलना कोनो आदमी नइ कर सके भइया। अइसे परमात्मा के स्वरूप हवय। भगवान कइसना हे, पैर ह बड़ा कोमल हे। पद कोमल श्यामल गौर कलेवर, राजत कोटि मनोज लजाए। कर बान सरासन सीस जटा, सरसी रुह लोचन सोन सुहाए। भगवान के पैर ह बड़ा कोमल हवय, श्याम वर्ण हे, सुंदर भगवान जउन हे आज हाथ में धनुष बाण लिए हुए हवय, जटा जूट बांधे हुए हवय। अइसे भगवान आज बाल सखा मन के संग में सुंदर खेलत हे। महाराज राजा दशरथ जी जउन हे अपन ललना राम ल बुलावय, लेकिन राजा दशरथ जी के बुलाए से ओह आवत नइ हे। तो माता कौशल्या बोलावत हे। कौशल्या जब बोलन जाई, अउ ठुमुक ठुमुक प्रभु चलेउ पराई। भगवान धुर्रा से सने हुए हे, सुंदर दौड़त दौड़त आ करके आज राजा दशरथ जी अपन गोद में बैठाथे धुर्रा समेत भी। अइसन परमात्मा ल पा करके महामुनि विश्वामित्र जी जइसे भगवान राम ल पाहे, उही प्रकार से राजा दशरथ जी जउन हे आज सुंदर ब्रह्मला बेटा बन करके अपन गोदी में खिलाए हे अउ सुंदर अपन साथ में भोजन करत हे। भोजन करत चपल चित इत उत अवसर पाई, भाजि चले किलकत मुख दधि ओटन लपटाई। आज भगवान जउन हे सुंदर भोजन करत हे राजा दशरथ जी के गोद में बइठ करके, अउ जूठा मुंह में भागत हे भगवान रहय त दही भात ल धरे धरे। अइसन परमात्मा जउन हे आज अयोध्यापुरी में सुंदर बाल चरित्र करत हे, जेला देख करके अयोध्या के नर नारी मन ह अति आनंद हवय भइया। छोटे चांसी से लेकर के बड़े हाथी तक के बड़ा आनंद हे। ये जीवात्मा मन ह जउन हे आज भगवान के चरित्र ला देख करके सुंदर जतेक भी 84 लाख योनि हे, सब आनंदित हवय कहे। गोस्वामी तुलसीदास जी महाराज वर्णन करे हे 84 लाख योनि। 20 लाख स्थावर जानो अउ 9 लाख सब जलचर मानो। 11 लाख कृमि कवि गावे अउ पक्षी गण 10 लाख बतावे। 30 लाख पशु जान्यो भाई अउ 4 लाख बानर समुदाय। ये 84 लाख जोनी ला सब झन ला आनंद लगे लगिस भगवान के चरित्र ला देख करके। धन्य हे महाराज राजा दशरथ जी ला अउ धन्य हे माता कौशल्या ला, जउन अइसन पुत्र के जन्म होय हे। एमा खुशियाली में जइसे हम 22 जनवरी के अयोध्यापुरी में हर गांव में राम जन्म उत्सव मनाए हन, उही प्रकार से आज महाराज राजा दशरथ जी अपन अयोध्या में सुंदर आनंद मनावत हे। बोल दे सियावर रामचंद्र की।